जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। तो संगवारी हो, व्लॉग के शुरुआत हो चुके हे। बहुत ही जल्दी आप मन ला बहुत बढ़िया वाले व्लॉग जो है मिलने वाला है। आप मन से अनुरोध है कि ये जेन वीडियो है ना आज के, ओला पूरे जरूर से देखो। उम्मीद है आप मन ला पसंद आही, और पसंद आही तो एक लाइक शेयर कर दो आप मन हा, सब्सक्राइब कर दो संगवारी हो, जेन मन हा नवा नवा जुड़त है हमर परिवार सन जरूर से। काबर कि देखथव तो आप मन बिकट झन, 10,000 झन, 12,000 झन के व्यू आ जाथे, पर सब्सक्राइब ना दू ठन चार ठन ही होथे। तब मोला लगथे कि आप मन सब्सक्राइब नहीं करव, बहुत झन मन देखथे और बस चल देथे। त एकर सेती आप मन से रिक्वेस्ट है कि सब्सक्राइब जरूर कर दो। त अभी हमन पहुँचे हन धमतरी, और धमतरी में बहुत बढ़िया से जो है जयंती मनाए, मतलब मनावत हवे। और आज जो है देखव आप मन ह, कलश यात्रा निकले हवे, बहुत ही प्यारा लगत हे व्यू ह। त ए करा हमर मन के गाड़ी थोड़ा से रुक गे रहिसे, काबर कि यहाँ हमन इंतजार करत हवन मोर बुआ फूफा के। त का होने वाले आगे आप मन ला पता चल जाही, हमन कहाँ जात हन वहू आप मन ला पता चल जाही, है ना। त मोर शुरुआत में ये रहिसे कि मैं व्लॉग जो है कैसे करहूँ, करहूँ कि नहीं करहूँ, मतलब कहीं जाबे ना त अच्छा नहीं लगे चार झन के बीच में करना है कि नहीं, इस टाइप के। पर सब कोई जिद करिस कि नहीं ते व्लॉग कर करके, भाभी वाभी सब कोई, त मैं व्लॉग फाइनली करे बर एकर तो मैं कर ही दे रहे हूँ। वहाँ जाए के बाद ना बहुत लेट से शुरू करे हूँ, तो तकरीबन हमन हा शाम तक के, मतलब शाम तक के हा पहुँच गए रहेन। त मैं आहूँ सगाई में काकर, मोर भाई के बुआ के बेटा के। त चलो आप मन ला देखे बर मिलही। त ये फाइनली हमन रेडी वेडी होके, ये मोर बुआ के बेटी हरे मोर बहिनी, और जेकर भाई, सगे भाई के जो है सगाई होवत हवे। और मोर छोटे वाले बहन और मैं, मोर मंझली बहन तो नहीं शामिल हो सकिस, काबर कि वो मम्मी पापा के संग में हवे कसडोल में, एकर सेती। त एकरा अरेंजमेंट बहुत अच्छा हवे, जैसे कि आप मन ला पता होही, मैं सतनाम धर्म से हूँ संगवारी हो। त हमर जो बाबा जी के हर गांव में का होथे, मतलब भवन होथे ना, हर कास्ट के भवन होथे, वैसे टाइप के सतनाम भवन है यहाँ। त सतनाम भवन में ही अरेंज करे गे हे, काबर कि घर में पर्याप्त जगह अउ अतना मतलब सगा सोदर बर नहीं हो पाए, एकर सेती सतनाम भवन ला सजाए गे हे, ये देख सकत हव आप मन ह। त जोड़ा जैतखाम हे संगवारी हो, बहुत सुंदर हे। अउ हमन आए हवन रायपुर के पास में ही, प्रॉपर गांव के मैं नाम नहीं बता सकूँ आप मन ला, है ना। त रायपुर ही हरे, मतलब रायपुर में ही अंदर घुसे हन, त बस वो गांव हे। त ये देखो आप मन ह, यहाँ बढ़िया से अरेंजमेंट हो चुके हे, अउ पूरा फूफा जी के दोस्त अउ पूरा परिवार वरिवार सब कोई आ गए हवय। अउ लड़की पक्ष के अउ लड़का पक्ष के तो हमन हरन, है ना। त ये देखो आप मन ह, सामने जो है सगाई बर अरेंज करे गए हे, त बहुत अच्छा लगत हवे। अउ एकरा में बुआ, मोर बहिनी हमन बैठ के बात करत हन। सामने में पूजा के, मतलब बीच में पूजा के पूरा तैयारी हे। ये ह वहाँ के भंडारी जी हरे, जहाँ हमन गे रहेन वहाँ के। त एकरा पूजा पाठ करके सबके में तिलक होवत हवे। अउ हमर में तो आप मन ला पता होही, बहुत ही सिंपल तरीका से ही सगाई होथे। बाबा जी के पूजा होथे, अउ आरती पूजा के बाद बाबा जी के गाना होथे, अउ सगाई के कार्यक्रम होथे। त ये देखव आप मन ह, फोटो सेक्शन वेक्शन चलत हवे। त बहुत जल्दी आप मन ला देखे बर मिलही, जो सगाई है ना, ओकर वीडियो। तभी तो आप मन देख लो कि का का होथे रीति रिवाज, वो सब चीज ला। त ये आय मोर बुआ के बेटा संगवारी हो, त ये स्वास्थ्य विभाग में हवे, गवर्नमेंट जॉब हवे, त ओकर बर जो बहू खोजे वो यहाँ हवे, जो हमर बहू हे वो यहाँ से हे, रायपुर से। त बस एकरा जो हे मोर फूफा जी हरे जो माइक पकड़े वो हा, त बोलत हवे कि अब आही, मतलब पूजा पाठ करे बर इस टाइप के कुछ। त मया साड़ी ला जो है दे गिस हवे, अउ पहिली जो लइस हवे हमर दमांद वामांद ह, जो मोर बहन के पतिदेव है वो ह, जो सगुन के सामान हो सब ला बोह के लइस होही, आप मन देखे हो, मैं आगे गाना लगा दे रहूँ, है ना। त एकरा जो पाँच झन या सात झन ह आथे लड़की पक्ष के, ओकर परिवार के मन ह, अउ एकर आरती होथे बाबा जी के, अउ बाबा जी के आरती होए के संगे संग म चारों दिशा ला जो है प्रणाम करथे अउ हाथा देथे। त अइसे करके हाथा नहीं, मतलब जो आँच ला, दिया ला छू छू के अइसे देथे ना, वैसे टाइप के, त वो सब चीज होथे। कहाँ लगा? गवर्नमेंट, गवर्नमेंट, प्राइवेट? नर्सिंग करेगी ना? डायलिसिस करेगी? अच्छा। त संगवारी हो, बाबा जी के आरती हो चुके हे, सात आरती। ओकर बाद होथे समधी मन के भेंट, मतलब जो जो समधी पक्ष के हवय, दोनों समधी, मतलब लड़की अउ लड़का पक्ष के बड़े मन के। त ये ना मोर फूफा जी के सबसे बड़े वाले भैया अउ ओकर जो हे लड़की पक्ष के ओकर बड़े पापा शायद, त ओकर मन के होत हवे। त मोर फूफा जी किहिस हे कि सबसे पहले मोर बड़े भाई करही, ओकर बाद फिर बारी बारी से होही। त ऐसे ही करके जो हे कार्यक्रम होइस हे। अब एकरा फाइनली हमर जो हे बहू रानी पधारत हे अउ बहुत ही सुंदर हे, देख सकत हव आप मन ह। अउ एकरा जो हे मस्त तैयार वैयार होके आ गे हे अउ बहुत ही सुंदर लहंगा वहंगा ले हे, देख सकत हव आप मन ह। अब ये सब चीज ला चूज ना मोर बहिनी करे हे, यानी कि मोर बुआ के बेटी हे, जेकर पसंद बहुत सुंदर हे। त आप मन ला देखे से ही लगही, है ना। त अब का होथे, जब दुल्ही, मतलब लड़की लड़का आथे ना सगाई बर, त एक फिर से आरती होथे। त चलो आप मन आरती एंजॉय करो। साइड हो जा रहा है यहाँ से। इधर से अच्छा बनता है। कौन बाहर में है? बाहर में होही, बाहर में होही। त एकरा संगवारी हो, बाबा जी के आरती के साथ, मतलब ओकर बाद जो हे होही रिंग सेरेमनी अउ अंगूठी वाले कार्यक्रम। त आजकल जो हे अंगूठी तो चलन में, फैशन में हे। पहली मोर दादी मन बताए, मतलब मोर दादी बताए कि ऐसे कुछ भी नहीं होत रहिस हे। पहली सगाई के मतलब होए कि अगर कोई पसंद आ गे ना, त ओला पैसा धरा दिस, अउ एक बात हो जाए। पहली के मतलब बात ही बहुत बड़े चीज रहे कि सियान मन बोल दिस ना कि ये हो गे, फिक्स हो गे, इसे कहिके जतका भी पैसा धरा दिस, त वो फिक्स हो गे रहे, चाहे जैसे भी होए, वोला निभाए रहे, ऐसे टाइप के रहे। अउ आजकल ये सगाई वगाई तो अभी के हमर मन के चलन हरे, है ना। त एकरा लड़की लड़का अपन अपन परिचय देथे, अउ परिचय बहुत ज़्यादा जरूरी हे संगवारी हो। एकरा पूछे गिस हे कि लड़की ला कि लड़का तोला पसंद हे कि नहीं, अउ लड़का ला भी पूछे गिस हे कि लड़की तोला पसंद हे कि नहीं, काबर कि अरेंज मैरिज हरे संगवारी हो, लव मैरिज तो नो हरे, तेकर सेती ना चार झन के बीच में जो है पूछना बहुत ज़्यादा जरूरी है, बाद में कोई दिक्कत मत आए, ऐसे कहिके। त एकरा जो है हमर बुजुर्ग मन, हमर फूफा जी खास करके बहुत ज़्यादा ये सब चीज़ के बारे में जो है जानथे ओहा। त आप मन ला बता दूँ, वो पंथी जो है गायक हे, अउ पहली जो है पंथी, मतलब हमारे बाबा जी के जो होथे ना पंथी वाले, ओमे गाए भी अउ नाचे भी, त ओकर सेती वो बहुत ही अच्छा गाथे, अउ आज भी बहुत अच्छा से पूजा अर्चना करथे बाबा जी के। त ये सब चीज़ एक्सपीरियंस हे। आप मन अधिकतर कथो ना कि दीदी तेहा बाबा जी के गाना वाले वीडियो डालबे करके, त आज आप मन सुन लो। एकरा फाइनली चालू हो गे संगवारी हो, ये देख सकत हो। अउ सब कोई खड़ा हो गे रहिस ना, तो वीडियो लेवत बिल्कुल भी नहीं बने रहिस हे, पर ले दे के मैं हा जो ले हूँ, आधा ला तो काव्या ही लिस हे, आधा ला अउ कोई लिस हे, इसे कर करके ये कंप्लीट होए हे। त एकरा देखव आप मन हा, बढ़िया से खड़ा हो गे हवे हमर बहू हा, भाई हा। त चलो फिर आगे आप मन ला देखे बर मिलही बढ़िया से। त ये देखो संगवारी हो, अब अंगूठी ला जो है देवत हवे। अउ चलो मैं आगे गाना ही लगा देत हूँ आप मन, ताकि अच्छा से मजा ले सको, है ना। त ये देखियो संगवारी हो, आप मन ह बढ़िया से जो है अंगूठी पहनाए गिस हवे अउ संगे संग म बढ़िया से जो है बुके वगैरह दे गिस हवे, जो कि आजकल के चलन में आप मन ला मैं बताए हूँ। जब हमर सगाई होइस ना, वो समय से कुछ भी नहीं रहिस हवे। अभी अभी तो बहुत ज़्यादा कुछ एडवांस हो गए अउ सब कुछ जो है अउ अच्छा से होवत हवे। त बहुत ही खुशी होथे, बहुत ही अच्छा लगथे, इसे सब कुछ होथे त। अउ ये देखो, आगे में आप मन ला जो है देखे बर मिलही पूरा परिवार के फोटो, त आप मन बने रहो, ताकि मैं आप मन ला बता सकूँ। मोर जो है एके झन बुआ है, मोर पापा जी मन दो भाई है अउ मोर एक झन सगी बुआ हवे। त ये मोर बुआ के फैमिली है अउ मोर बुआ के दो झन बेटा है, एक झन बेटी है, जो कि आप मन ला सामने साड़ी में दिखत होही। अउ वो हमर जो है बहिनी हरे। त ऐसे करके जो है ओमन तीन झन हवय अउ हमर पापा मन ह जो है दो भाई एक बहन। त ये देखव आप मन ह, मैं आप मन ला दिखावत हवं, मोर भैया से भी मिलात हवं, मोर बुआ के बड़े बेटा से अउ भाभी से अउ बेबी से। वैसे तो आप मन देखे भी हो बहुत सारे व्लॉग में। त ये आय मोर बहिनी, जो पाए हे ना, वो ओकर गुड़िया हरय। त ओकर शादी के व्लॉग, तो ओ समय मैं ह व्लॉगिंग नहीं करत रहूँ, त डाल नहीं पाए हूँ। न, बहुत भव्य शादी होए रहिसे, जैसे मोर ननद के शादी होए, बिल्कुल वैसे ही। त ये पूरा फैमिली मोर फूफा जी के, मोर बुआ के, तब वो मोर बुआ हरे, साइड में आप मन ला दिखत होही, एती मोर फूफा जी, अउ जो ऑरेंज स्वेटर में हे वो मोर भैया, बड़े भैया, अउ ओती जो लाल साड़ी में हे वो मोर भाभी, अउ ओकर बेटी हरे जो पर्पल वाले, काव्य ला तो आप मन जानते हो, अउ वो हे मोर बहिनी, अउ ये हमर नवा बहू, हमर भाई, है ना। तो सब झन से मैं आप मन ला मिला दूँ। एकर बाद फिर हमर मन के फोटो वोटो होइस हवे बढ़िया से। त काव्य के तो बहुत अच्छा अच्छा फोटो आए भाई, जाके एकदम खुश हो गे रहिस ओहा। अउ पैसा वैसा धराए के बाद में संगवारी हो, एकरा प्रसाद वितरण होवत हे, होते रहिस हवे साथे साथ म। त जो लड़की लड़का रहिस ना, ओमन ह नइ खाए रहिस हवय, अउ हमन ह भी नइ खाए रहेन, त हमन ला भी इही करा जो है मिलिस हे। त ए देखो हमर मन के कुछ पिक, जो कि मैं ह सेल्फी ले हवं। ये मोर भाभी है बड़े वाले, जो कि टीचर हवे गवर्नमेंट, अउ मोर भैया भी जो बड़े वाले, वो भी स्वास्थ्य विभाग में ही हवे, अउ ये वाले स्वास्थ्य विभाग में ही। एकर यहाँ बहू जो हवे ना, वो जॉब में नहीं है संगवारी हो, पढ़े लिखे बहुत अच्छा से। त ऐसे हमर मन के कुछ कुछ जो है पिक्स हे, त मैं केहों कि आखिरी में फोटो ला जो है लगा दूँ। त आप मन कथो ना, जो शादी वाला मतलब व्लॉग डाले हूँ और मोर फोटो नहीं डाले हूँ, त आप मन कहात रहो कि दीदी लहंगा के पूरा फोटो डालबे करके। त हो सके ना कोई भी व्लॉग में या फिर ऐसे मैं अलग से डाल दूँ, ठीक है। त ये देखो संगवारी हो, एकरा सब कोई के बढ़िया से फोटो, अभी पूरा परिवार के, मोर बुआ मन के। त कैसे लगिस आज के व्लॉग हा, कमेंट करके जल्दी जल्दी बताओ आप मन हा। अच्छा लगिस होही त लाइक शेयर सब्सक्राइब कर दो संगवारी हो। धन्यवाद। यहाँ तक अगर देखत देखत पहुँच गए हो त आप मन के बहुत बहुत आभार। अउ मिलत हूँ आप मन से जल्दी एक नया व्लॉग के संग, तब तक मोला दो विदा, नमस्कार।